अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू और बाबाला किसो एहसान भलाई नसीब भाग अकुल मसरूर शाद आबाद पाठ नंबर 8। हज़रत वह संदसि घरवारी हज़रत बरा खे चयो त अॼु मूं उन्हनि ते पंहिंजो हक़ क़ाइमु कयो आहे। हज़रत अब्दुल्ला जिन जे मामले में मूं उन्हनि खे आगाह कयो, शायदि उन सबब जे करे मुंहिंजी धीउ जे लाइ राज़ी थियनि। हज़रत बरा हज़रत अब्दुल मुतलब जे घर आई। हज़रत अब्दुल मुतलब चयो, ख़ूब आईं, अॼु तुंहिंजे मुड़ुस असां ते हिकु एहसान कयो आहे। तुंहिंजी हाजत हुजे, को कमु हुजे, तुंहिंजो कमु हुजे त बयानु कर, असीं इहो पूरो कंदासीं। हज़रत बरा चयो, ऐं अब्दुल मुतलब, उन्हीअ त मूंखे मोकिलियो आहे। तव्हां वटि चाहियूं था त नूर हज़रत अब्दुल्ला अलैहिस्सलाम जिन जो उन्हनि जे न्याणीअ जे तरफ़ हज़रत आमिना अलैहिस्सलाम जे तरफ़ मुंतक़िल थिए। उन खां सवाइ असांजी ॿी ख़्वाहिश कान्हे। हज़रत आमिना तव्हां लाइ हडियो करार ॾियां थी। हज़रत अब्दुल मुतलब हज़रत अब्दुल्ला जे तरफ़ ॾिठो ऐं फरमायो, ऐं फर्ज़ंद, अगरि जे बादशाहनि जे धीअरुनि खे तो क़बूल कोन कयो, लेकिन हीअ न्याणी तुंहिंजे ख़ानदान जी आहे। अकुल तहारत अकद ऐं दयानत अफ़त ऐं दयानत सलाह ऐं कमाल ऐं हुसन ऐं जमाल में मके में केर बि अहिड़ी न्याणीअ जो मिसाल कोन्हे। हज़रत अब्दुल्ला इहो ॿुधी ख़ामोश थी वियो ऐं कराहत जो इज़हार कोन कयो। त हज़रत अब्दुल मुतलब हज़रत बरा खे चयो, तव्हांजी ख़्वाहिश असांखे क़बूल आहे ऐं असां तव्हांजे धीउ खे हज़रत अब्दुल्ला अलैहिस्सलाम जे लाइ क़बूल कयो। पोइ राति जे वक़्तु हज़रत अब्दुल मुतलब जिन खे हज़रत अब्दुल्ला जिन खे हज़रत वहब जे घर वठी वियो ऐं उन सिलसिले में ॻाल्हियूं शुरू कयूं। एतिरे में यहूदी जो हज़रत वहब जे घर में क़ैदो आहे, इहो मौक़ियो गनीमत सम्झी रसियूं ऐं ज़ंजीरूं तोड़े भॼी संदन घर तरफ़ भॻा। छो त हथियार त उन्हनि वटि कोन हुया, उन करे बनी हाशिम जिन खे पथर हणणु शुरू कयाऊं। कुदरत सां उहे पथर ख़ुदा उन्हनि जे सीननि ते लॻा। हिननि शुजात म्यान मां तलवारूं कढियूं। उन नूर सैयद अल-अनाम उन्हनि काफ़रनि ते हमिलो कयो ऐं उन्हनि सभिनी खे जहन्नम में पहुचाए छॾियो। उन वाक़िए खां पोइ हज़रत अब्दुल मुतलब हज़रत वहब जिन खे चयो त सुभाणे सुबुह जो इंशाअल्लाह असीं तव्हांजे क़ौम जे मौजूदगीअ में निकाह सरजाम कंदासीं। ॿिए ॾींहुं सुबुह जो हज़रत अब्दुल मुतलब संदसि औलाद ऐं अज़ीज़ अज़ा सां गॾु खयो। हज़रत वहब अलैहिस्सलाम संदसि अज़ीज़नि खे गॾु कयो। जॾहिं ॿिन्ही तरफ़नि जा माण्हू गॾु थिया, हज़रत अब्दुल मुतलब निहायत फ़साहत ऐं बलागत सां गॾु ख़ुतबो पढ़ियो। फरमायो, आउं ख़ुदा जो हम्द करियां थो, शुकुर करण वारनि जहिड़ो हम्द जंहिंजो लाइक़ु आहे उन्हनि नेमतुनि ते जो असांखे बख़्शियूं आहिनि ऐं असांखे संदसि हरम जे भर में करार ॾिनो आहे ऐं पंहिंजे हरम में जॻहि ॾिनी आहे ऐं संदसि बंदनि जे दिलनि में असांजी मोहबत विधी आहे ऐं असांखे सभिनी उम्मतुनि में फज़ीलत ॾिनी आहे। असांजे सभिनी तकलीफ़ुनि आफ़तुनि में हिफ़ाज़त कई आहे ऐं आउं हम्द करियां थो उन ख़ुदा जो जंहिं असां लाइ निकाह खे हलाल ऐं ज़ना खे हराम करार ॾिनो आहे।